बानी हमरो श्रद्धा बा कि चैनल लागल बा तो हमहू देशभक्ति गाई कहनी है बाबा कि तू चैनल देखता रह तो धधा जाता रह। हाँ तब हमारा माई बहन बेटी बेटा बेटी के घर के खर्चा रउए चलाइले और रउए से गा के हिट रहनी है ना तो एकरा पहले हम झांट उखाड़त रहनी ई पंडित जी होके झांट के बात कही माने कहे के मतलब नु के एगो धनिक के गाड़ी से गरीब के लड़के के चापा मार देबो तो कहबे कि अरे जाए दो आ गरीब के बेटा अगर धनिक के चापा मार देलस तो लोग कहि कि अरे बापी मन बढ़ू बे सरवा के मार वाह वाह रे पंडित जी वाह वाह ऐसा पैसा ना चाहिए ना ऐसा पैसा ना चाहिए ध्यान दियो लोग ए प्रभु गिरी बाबा के घरे जाके मजदूरी कली हलो नौकर बन गई हो लेकिन हैसन शोषण मत सही हलो इहो रावणे बारन इनको कई इनका घमंड भइल बा कह के जाता नहीं लिख लेम रहुआ ई महीना के बाद से त लगे है फोन करे के प्रोग्राम नहीं के हो तो देखो हम भगवती के भक्त हई एगो चमार जाति के रहसु भगत माई के काउरू को मखिया से बोला लेला सा हम माई के बाबा मंगर व्रत कइले 24 घंटा खाली पानी पे रहिले आ पासवान समाज के बेटा होके आ जनेऊ धारण कइले बानी मीट मछली दारू शराब ना चले बाबा से तनी क्रिया के एक बार पूछ ले दारूओ चलेला मीटो चलेला तो रौरा से रौरा पंडित हई लेकिन हम अपन कर्म के पंडित हई कोनो गाड़ी होता राउरे बतवा हो खतवा जवन रौरा रनी हो तवन हम हो गइनी आ जवन हम रनी हो तवन रौरा हो कोनो गलती कहता नहीं चली आई अलबेला जी कला के प्रदर्शन करी लेकिन समय लास्ट बा ठीक आ अगला टाइम जौन बा 20-20 मिनट दोनों व्यास के दिहल जाए ठीक रउआ प्रोग्राम के बाद में 20-20 मिनट के टाइम रही जौन में एक है गो लयदारी या भैरवी गा के समापन हो गई। साथियों ध्यान दीजिए उस दिन को सिपाही जी जिस दिन एलओसी कारगिल में देशभक्ति कैसे गीत गवाई हम लोग गाए यही का मुख्यमंत्री नीतीश कुमार सम्राट चौधरी जी सुने लो हमारा नियर व्यास 1 करोड़ बालों के धरती पर कृष्ण मेमोरियल अंतरराष्ट्रीय मेला के नाम लेनी है सोनपुर में कहो गोयल हो मंचवा पर अनुराधो पटवाल जी के साथ गौले बानी नसीब बा हमार कि गरीब के बेटा आज अनुराधा पटवाल माता के संग में सोनपुर के स्टेज पर अंतरराष्ट्रीय मंच पर गा लेलस तो हमार छापरा सिवान गोपालगंज के नाम ऊंचे न भई और वो नाम करी हमारा नाना के पद्म पुरस्कार मिलल तोरा भारत रत्न ले ली कोनो गलती ना रौरा गावला से हमार परिवार चलेला ना हमारा गावला से राउर परिवार चलेला सबकर खाना देवे वाला माई हई जनता लोग बा एगो हमार गीत बा उस दिन जब जब पाकिस्तान प्रभुनाथ गिरी बाबा वार करता है हमारे भारत पे तो छुप के करता है साथियों पहन के रेशमी कपड़े देश से अदाकारी नहीं करते पहन के रेशमी कपड़े मैंने देश से अदाकारी नहीं करते जंग को आगारी से तैयारी नहीं करते वो वक्त आता है तो उठा लेते हैं हाथ में खंजर क्योंकि ऐसे ऐसे आतंकी से लड़ने के लिए आगारी से तैयारी नहीं करते हम मोदी जी से कहब ये चैनल के माध्यम से विनय तिवारी बाबा कि पाकिस्तान में गाय के मीट गधा के मीट खा ला लो ध्यान दी का कहत बानी पानी बंद कइया देनी मोदी जी सिंधु नदी के अब 5 लाख सुअर लाहौर में भेजवा दी कोनो काम नहीं के परमाणु चलेला के सुअर जो है स आ जितना गाय खा के लाद में रखले बा लोग एक बेरा बड़ा हरूप ध के दांत हलई है सब पचौनी बाहर पाकिस्तानी लोग फेंक दी सुअर ऐसे बोला हिंदू के लाज सुअर नु बचौले बा बाबा तो खूब सुअर के मीट खा लो हाँ बाबा सुअर के मीट खूब खा लो पका सीख लगावेले सीख जवन रउआ रहली तवन हम हो गइली जवन हम रहली तवन रउआ हो गइली रीड आगे बढ़ावा
पाकिस्तानिया का बारे सो चाहे मारो आ चाहे गरियावो उ लतखोर बारे से जिंदगी भर लतखोरिए करिए सो कि पाकिस्तानिया के नजरी में कि पाकिस्तानियन के नजरी में अरे लाज नहीं खे तब तो कनी के पानी पिया के का होई पाकिस्तानियन के नजरी में लाज नहीं खे ओके पानी पिया के का होई बाबा एगो बात ठीक कहनी हो कि पाकिस्तानिया के गधा के मुतना गधा तो ओकनी के खइबे करेला सब ओकनी के सुअर के मुंह पियाई कि सिंधु नदी के पानी ओकनी के छुए के जरूरी मत करो गलती कहता नहीं कारण कि हमारा देश के 28 गो घर के बर्बाद कइले बा इतिहास गवाह हो गई मालिक कि कोई भारतीय सेना के सामने पत्नी के सामने कोई भारतीय सेना शहीद ना भइल सब लेकिन ई गद्दार इतिहास बिगाड़ देले सब मोदी जी से गुजारिश करब जकर नजर रत्ती भर लाज नहीं खे ओके पानी पिया के का होई जेकर खर्ची चलत बा जेकर खर्ची चलत बा इज्जत बेच के जेकर खर्ची चलत बा इज्जत बेच के माई बहन बेटी के वो लोग चचे के बेटी से बियाह कर ली लोग फुए के बेटी से बियाह कर ली लोग तो इज्जत थोड़े बारे सब पाकिस्तानिया कि जेकर खर्ची चलत बा इज्जत बेच के ओके माला पहना के ओकनी के जन्म काथी से भइल बा प्रभुगिरी बाबा ओकनी के जन्म भइल बा आरवतकी से ओकनी के चलो चलन बा तुरंगी के चैनल पर कहता नहीं डर नहीं खे जे खाए गौ के गोश्त उ ना हो के हिंदू के दोस्त अरे कह हम कहिले आज मरना है कल मरना है सच्चाई के लिए लड़ना है परम पिता परमेश्वर को दरबार में चल जाना है ओ कभी के जन्म भइल ए वतन की से ओ कभी के चलो चलन बा तुरंगी के कि हमारा मोदी जी के मारला से देश के प्रधानमंत्री बहुत भय हम माई से कहो कि सेंट्रल में जब भी सरकार बनो तो मोदी जी के बनो सेंट्रल के लिए मोदी जी हैं बिहार में लालू जी आवस नीतीश जी आवस उससे हमारा कोनो मतलब नहीं है लेकिन सेंट्रल के लिए आदरणीय मोदी जी का जरूरी है गलती बाबा ए बबुआ जेकरा मनवे में मैली देखबे कइल दूसरा के दाग देखतानी एगो अंगुरी हमारा ओरी करत बानी त तीन गो अंगुरिया कहता कि अरे बाप रे बाप पहले अपन कमी देख पहले अपन फाटल देख त दूसरा के फाटल देखिए हमर त दू जगह फाटल बा तोरा तेरे जगह फाटल हो पहले अपन सील तब हमर सी ये मोदी जी कहे जेकरा मनवे में मैली अरे भरल होखे
ओके का नहा के का होई आखिरी बात एगो भिखारी बाबा के गीत सुनाई।